लगेगा, ड्रोन कितना लगेगा? 30-35 हजार तक। 30-35 हजार। 2 घंटा के लिए। ना, 25। नाम इन्ना इवंदा उल्लन ती एड़पा नू रअर रअर की होरमे नम्है गुसन ओना मोख़ा गे दिक्कत मना लगी। से नाम एड़पन अम्बर की मलंग लदा गे गेच्छा राजी कालो। तो ए मइय्याँ तंग्यो बगरिन एड़पा नू अम्बा चा और गुचा नाम मलंग लदा कालो। ई सातो भाईर करमा, धरमा, धनवा, रिझवा, मंगरा, भावरा और सबसे छोटा है लीटा। सात भाई और सात गोतनी है। सभी भाई अपने बाल बच्चों को छोड़कर व्यापार करने जाते हैं। एक साल वे व्यापार करते बहुत दूर जाने के कारण आने में देर हो गई। अरे सातों गोतनी एक नंबर स्टाइल। यहाँ से नक्शा उधर देखा। माइक उधर बोलेगा। सातों गोतनी करम डाल को पूजा करके नाच गान करेगी अभी। नमा गे तेल सिंदूर, नमा गे सिंदूर। अखिया भर झलर मलर, मइय्याँ भर सिंदूर। नागनी का नागनी बरा नागनी, नागनी का नागनी बरा नागनी। नमा गे तेल सिंदूर, नमा गे सिंदूर। भर झलर मलर, मइय्याँ भर सिंदूर। नागनी का नागनी बरा नागनी, नागनी का नागनी बरा नागनी। नमा गे तेल सिंदूर, नमा गे सिंदूर। या भर झलर मलर, मइय्याँ भर सिंदूर। नागनी का नागनी बरा नागनी, नागनी का नागनी बरा नागनी। नमा गे तेल सिंदूर, नमा गे सिंदूर। या भर झलर मलर, मइय्याँ भर सिंदूर। सातो भैया सातो करम गाड़, सातो भैया सातो करम गाड़, सातो गोतनी सेवा कार रे, सातो गोतनी सेवा कार। अब ये सातों भाई सातो करम एकादशी के दिन घर लौटते हैं। ए लीटा, अब नाम अकय उल्ला गेच्छा राजी नू रहचकत, और अक्कु नमा एड़पा काना अकय चाड़ रई, इन्ना भादो एकादशी गही करम उल्ला हिको। ए लीटा, कला तो एड़पा नू एरके, निंग नासगो बगर एन्देर नना लगनर, अरा एकासे रअनर, आरिन लोटा लेके परसा गे बरआ गे बाके। ए दादा, का लगदन? डांडा बाटुरा घुंघुर बा। हाय, चाँड़े कालर के बरआ गे बाके। भाया सातो करम गाड़, सातो भाया सातो करम गाड़, सातो ए जौरा, लीटस गे एड़पा केरक, पहें अक्कुन गूटी आस किर्रर की मल बरआ लगदस, अरा निंग नासगो बगर इन्नु मल तइया लगदस। कला तो एड़पा नू एरके, निंग नासगो बगर एन्देर ननर, अक्कुन गूटी हुन्ने हूँ मल बरनर। हे दादा, काला लगता रहता। हमका हे हमर पिया आवे रे, हमका ए भौरा, लीटस और जौरस गे चल केरर, पहें अक्कुन ने हूँ मल बरआ लगनर, कला तो एड़पा नू एरके, एड़पा नू ने एन्देर ननर। हाय दादा, काला लगा। हमका हे हमर पिया आवे रे, हमका ए रिझा, अक्कुन गूटी नमन गा परसा गे ने हूँ मा बरआ लगनर। कला तो एड़पा नू एरके, ने एन्देर ननर, निंग नासगो बगर। हाय दादा, का लगदन? सातो करम गाड़, सातो गोतनी सेवा का। ए भौरा, लीटा गर, रिझा गर, तो एड़पा चल केरर। पहें अक्कुन गूटी गा ने हूँ मा बरआ लगनर। कला तो एड़पा नू एरके, एन्देर ननर गे ने हूँ मा बरनर। हाय दादा, जल्दी तइयन। चाँड़े तइयन। हाय, चाँड़े कालर तइके। इसी तरह छह भाई आते हैं और देखते हैं कि अपनी भाभी लोग सातों गोतनी नाच गान करती है। ए धर्मा, एरा से। निंगन ती सन्नी भइर होरमर गे एड़पा चइल केरर। पहें अक्कुन गूटी ने हूँ किर्रर मल बरआ लगनर। अरा निंगन असगो बगरिन हूँ तैया मल लगनर। से कला एड़पा नू एरके निंगन असगो बगर एन्देर नन्नर अरा एकासे रअनर कहिके आरिन अम्म लेले परसा गे नमन। अइदा चाड़े किर्रोन। हाय कला। हम काहे हमर पिया आवे रे, हम काहे हमर पिया आवे। जाते हैं और कोई भी लगते हैं। मायर रे, ईर होरमर एड़पा काला कालर की एन्देर नना लगनर का, ने हूँ एमन परसा गे मल बरआ लगनर, एम इसन असरा एरा एरा की खड़दकम केरकम, कादम एड़पा एरदम, का एड़पा नू एम होरमर एन्देर नना लगनर। मने इसन परसा गे मल बरआ लगनर। एन कादन आरिन एड़पा नू एरा, का ईर एन्देर नन्नर जे एमन परसा गे मल बरनर। नीम इसन ई डहुड़न गड़ा की नाला ला बेचा लगदर। एम असन बाहरेन ती खड़दर की बरआ लगदम। और इसन नीम ई डहुड़न नाला बेचा लगदर गड़ार की। हाँ ददा, नीन गा बाचकर रहचकय कि एमन परसा तैया गे, पर एरा लगदम का नासगो बगर इसन करमन गड़ार नला बेचा लगनर। इदी ती एम रीझ रंग नू मोदरकम केरकम। करम का एन हकदन रे, नीम एंगन मनार के अम्बर, ई करम डहुड़न मल बलना, एंगन मल बलना चाही। ए ददा, नीन करम डहुड़न एन्देर ला चड़र हेबड़कय। एन्ने निमा गे का एंगन मलना चाही, नीम ई डहुड़न मल बलना कहतर, करम बार की। ददस एन्ने बाचस चिच्चस, गुचा अन्ती एड़पा कालोत। वे गुस्सा से कर्मा डाली को उखाड़ फेंक देते हैं। इसी समय से कर्मा का करम किस्मत फूट जाता है, उसका कोई भी काम अच्छा से नहीं होता है, घर में घर परिवार भी फूट जाते हैं। हे करमी, एरे तो ई लेखा छे बराली से एन कादन चोतोर नना खालेन। एन बीड़ा चड़ा कालोन। ठीक, ठीक अन्ती। एक दिन छोटा भाई रोपा रोपता है और सभी को रोपने के लिए बुलाता है। गुचा दाई बीड़ा चड़ा। अरे इतरा कला बादन खने काजू कादस। ता, ता, ता। अरे, इतरा बादन खने आजू, आजू। अरे, इतरा, किर्रा। एकाने मनखा। दूर कर। गुचा दाई मुंजरा केरा, बीड़ा रोवाई जा करके, ठीक रही बरल। ख़ल्ले गा बंचा केरा धर्मी से गुचा कादत होरमारिन एड़आ ले। गुचा। ए छुटकी, एन्देर नंदी? ए लीटा। हाँ दादा। एन्देर नंदय हो? एन्दरा हूँ मला दादा। छुटकी एसन केरा? केरकी रई खिचड़ी नोड़ा। अरे छुटकिन बाके चिके रोवाई दा काला ले। अरे दादा, बओन चिओन। ए छुटकी, एन्देर नंदी? एन्देर हूँ मला दादा। नेला रोवाई दा कालके। ठीक रई अन्ती कालोन। ए झगड़ू, एन्देर नंदय? एन्देर हूँ मला, उक्का रअदम। छुटकी एसन केरा? एड़पा नू मुंजुना रई। छुटकिन बाके चिके से नेला रोवाई दा काला ले। हई। ठीक रई अन्ती। ए छुटकी, एन्देर नंदी? अरे मला दादा, इदा जुन एड़पा का नला गुट्ठी नना हेलरकी रई। ओ नेला रोवाई दा काले बआ लक्कन एन्देर। हई जुनू, कालो। ठीक रई अन्ती। ठीक। ए जौरा। हई दादा। एन्देर नंदय हो? एन्देर भी मला दादा। छुटकी एसन केरा? अम्मे ओन्द्रा केरकी छुटकिन बाके से रोवा इदा कालल। हाँ, बावन चिओन दादा, ठीक रई। ए नासगो। एन्देर मंजा बाबू? एन्देर नंदी इन्ना गली? इदा जना मंडी अमखी बीता लगदन। भीड़ घाट हूँ मा मनी नासगो निंग्है गने। बरा मा बरदर तो याद दिम मा बरदर। दादा सन्ने नंजस चिच्चस अदिन तिन रूसी रअदम। अच्छा नासगो, बा लक्कम, नेला एन्देर नना लगदी? नेला काम गा रई, बटगी गुटिन जिनहोर गुटी खोबआ गे बंचका रई, निंग ददस हूँ नड़ियारदस, से एरना लग्गो। नासगो, बा लक्कन, नेला रोवा इदा कालोय। हाँ, ई कालोन। अच्छा नासगो, कादम। पही रआ। पही तो बरना काना मानो दिम नासगो, से नेला रोवा इदना रई से इन्ना मार इजदम। हई तब काला। ठीक नासगो। इन्ना धर्मुस रोवा इदा गे बाचका रहचस, से बेड़ा मंजा केरा। गुचारे, नेका नेका काना रई? एमन हूँ काना रई दाई। बरा जल्दी। का लगे? इसी तरह सभी भाई बड़े भाई को छोड़ के सभी लोग जाते हैं रोपा रोपने के लिए और बड़े भाई को बोलते नहीं हैं। ओंदा नासगो, इतरा इदा तनी। कहाँ एकासे बीड़ा मा पूरा लगती रई, ठीक से छिटा। एरके नासगो, छिटको। नासगो। ख़क्खरआ लगी बाबू। जैसा के होके एड़पा नू अमखी कमोम। ठीक रई, होआ की कालोन। चांती अक्कु मुंजरा। होरमर गा रोवा इदिचकर से पुतबारी होरमर बरके होरमर मदद ओना ले। मंडी अमके बीता, एड़पा नू होरमर बरके। हाँ, ई ठीक रई, कालोन। इन्ना एड़पा नू मंडी मल्ला बीतना गुचा, मंडी मदती ओना कालोत। गुचा। अब ये छह भाई सभी लोग आते हैं रोपा रोप के और मदद के लिए, खाने के लिए बुलाते हैं, मदद खाने के लिए, लेकिन बड़ा भाई कर्मा को नहीं बुलाते हैं। इधर कर्मा बुलाने के लिए असरा देखते देखते थक जाता है, उनके घर में खाने के लिए भी नहीं रहता है। कर्मा गुस्सा होने लगता है। बरय दाई, मंडी खट्टा चिआ। मर्रे, एन इन्ना एड़पा नू रअदन और एंगा सन्नी भैंस इन्ना रोवा इदचस, पहें आस एंगन एड़ा मा बरआ लगदस का मदत ओना गे। ईस एतना बेईमान मंजस केरस, सन्नी ती गे एम अकय दव ती रहचकम, पहें इन्ना होरमर गे बेंजा चुंजा गा मंजा केरा, पहें होरमर अलग मंजका ख़ोख़ा ईस रोवा इदा एरकी, एंगन इन्ना ओना गे हूँ मल एड़चस, एन का लगदन आस गे रोवन चड़ार की हेबड़ोन चो। नासगो, लीटा गे बग्गुम टीके, लीटा गे बग्गुम कीड़ा लग्गी रहचा। और वो छोटा भाई का रोपा उखाड़ के, उखाड़ के खेत से बाहर कर देता है और उखाड़ के फेंक देता है। जब वो सुबह देखता है कि रोपा हरियार है। मर्रे, माख़ा बारी गा, ई रोवन एन चड़ार के हेबड़का रहचकन, ई रोवा एकासे हरियर मंजा केरा। ओ, एंगा ती एन्देरम गलत जरूर मना लगी ओतकन। एन्देरगे का एन करम डहुड़न हूँ चड़ार के हेबड़का रहचकन। ए दादा। हाँ छोटे। एरा लगदम का जिया भी दवले मल्ला। हाँ, अन्ने गा रई मल्ला, ठीक है आजकल। ए भादो की एकादशी अड़सा ले से बआ लक्कम की करम ओन्द्रा कालोम बआ किलो। हाँ, तो खैर नन्ना पड़। ददा, नीन एन्ने नंजकय, अदी ती निंग्है ई दसा मंजा, से कालर बार ओन्द्रा के सात समुंदर पार करमन। हई धर्मा, नीन हूँ कोड़ेम बअदय, एंगा हूँ ओन्द उल्ला पहले सपना बरचकी रहचा का, ए करमा, नीन ई करम डहुड़न ओन्द्रआ और सेवा पूजा नना होले, निंग्है पहले ता उल्ला लेखा मनो कालो। हई ददा, से कालत। हई रे, इन्ना एन कादन करम गही डहुड़न ओन्द्रओन। कर्मा को सभी कहने लगे कि आप करम के डाल को उखाड़ के फेंक दिए, इसलिए आपका करम किस्मत फूट गया। जाओ, करम को सेवा करो, पूजा करो, तब ठीक आपका हो जाएगा किस्मत। संयोग से उसे सपना भी मिलता है। और वे भादो की एकादशी के दिन वह करम देवता को खोजने के लिए घर से बाहर चले जाते हैं। घने जंगल, पहाड़ों के रास्ते होते हुए भूख प्यास से जाने लगते हैं। जाते जाते रास्ता में एक तालाब मिलता है। एकनुम एकनुम एंग्है जिया गा खड़दिया केरा। अरा अम्मुन कहाँ अक्का जोर से लग्गा लग्गी रई। एरदन कैसन अम्मो रई। कादन ई अम्मे नोनोन। हरियो, ई अम्मे गा लाल मंजा केरा। ई अम्मे नेन एकासे नोन। हे बरदन, आगे कालोन, अगर कानुम कानुम एसियन ख़क्खरो होले, एन अम्मेन ओनोन। एकनुम एकनुम एंगा अकय केड़े लग्गा लगे, और एका गे हूँ पाया मल चलरआ लगे। आगे तरा एरदन का डुम्बारी पंजकी रई, ई डुम्बारिन एन चोख़ार मोख़दन। अरियो, ई डुम्बारी नू गा पुचको रई, ई पुचको ने एकासे मोख़ोन। एंगा एन्नेम काना मनो की, एन्देर का, का लगदन अब इन्ना, एन्नेम एंगा काना मनो की। आगे जाने पर एक डूमर का पेड़ दिखता है। उस पेड़ में डूमर पका हुआ रहता है। उसे खाने खोजता है तो देखता है कर्मा कि उसमें कीड़ा है, उसे फेंक देता है। एकनुम एकनुम एंगा और जिया पाया मंजा केरा। अब एन एकासे कालोन ई करम गही डहुड़न ओन्द्रा। एंगा जिया गा एकदम खड़दर के हूँ पाया मंजा केरा। एकनुम एकनुम एरदन का आगे तरा ओन्टा महरस दुधी बीना लगदस। आस गुस्तेन कालर की दुधी ओना गे ने। ए बाबा, एंगा एकनुम एकनुम अकय खड़दका लग्गा लगी। से निंग्है दुधिन चिआ से ओना गे, होले एंगा जिया तनी सन बढ़ियर मनो। एन काला लगदन करम गही डहुड़ा ओन्द्रा गे। ए बाबू, चिआ लगदन। चिआ बाबा। हरियो, ई दुधी हूँ गा एकासे मंजा केरा का लाल एथरा लगी। ई दुधी ने एकासे ओनोन? एन इदिन हूँ मा ओनोन। एन का लगदन अब, एन्नेम एंगा काना मनो की एन्देर का। जाते जाते रास्ता में एक ग्वाला मिलता है, उसे दूध पीने के लिए मांगता है। वह पीने खोजता है तो देखता है कि दूध खून हो जाता है। बोलो, बोलो। और वह भूखे प्यासे समुंदर की ओर जाने लगता है। हे करम देवता, एंगा ती गलती मंजा केरा। एन बल्ला लक्का रहचकन का, एंग्है नामे के करम, तो एन भुखा लक्का रहचकन का, एंगन मन्ना चाही। पहें एंगन एन्दरा, एंग्है नामे ती ओन्टा करम गही डहुड़ा हूँ रई, तो एन बल्ला लक्का रहचकन। हे करम देवता, एंगन क्षमा नना ची, एन निंगन ती बिनती नन्दन, एन एन्ने लेखा नलख किला हूँ मल ननोन। हे करम देवता, एंगन नीन क्षमा नना ची, एन निंगन इन्ना इसुंग सिंदरी ननोन, झूला उठातोन, किचरी कुरतोन और होअर की कालोन और इदी निंगन बढ़िया से मनोन गनोन। ए करम देवता, एंगन नीन क्षमा नना ची। समुद्र पर बड़ा सा करम का वृक्ष लहरा रहता है। करम पेड़ को देखकर कर्मा के शरीर में इतनी शक्ति आ जाती है कि वह समुद्र पर घुस जाता है और करम पेड़ की पूजा अर्चना करने लगता है। करमा पेड़ को काट के अब अपने घर लौट रहे हैं। लौटते समय उसे एक गवाला फिर मिलता है। करम गा एंगा गे ख़क्खरा केरा। अब एन एड़पा किर्रा लगदन, पहें एंगा जिया गा अकय जोर से खड़दिया केरा। अब एन एकासे एड़पा कालोन, एड़पा कानुम कानुम इदा ओन्टा बबस गा दुधी बीना लगदस, एरदन, ई बबस गुस्ती दुधी नेदन। ए बबा, एंगा गे गा अकय खड़दका लगा लगी, करम डहुड़ा गे एंगा ख़क्खरा केरा। ए बबा, एंगा दुधी चिआ ओना गे, होले एन एका ओंगोन। ए बेटा, चिआ लगदन। चिआ बबा। बहुत बहुत धन्यवाद बबा। निंग्है ई दुधिन ओंडका की एंगा अकय दव लग्गा लगी। एन अब अकय दव ती कालोन और ई करम देवतन मन ज्ञान ती मानोन। अभी कर्मा को दूध भी अच्छा मिला। जाते समय दूध खून हो गया था, बट अभी लौटते समय जब करम देवता को साथ में घर लेकर आ रहे हैं, तब दूध मिला, अच्छा मिला। अब एंगा एकते एकते अकय और हूँ खड़दका लग्गा लगी। ई इन्द्रम कील कूड़ा लग्गा लगी, मोख़ोन का बअना लेखे जिया गे लग्गा लगी। एरदन का आगे तरा इसन डुम्बारी पंजकी रई, ई डुम्बारिन एन चोख़ार मोख़दन। अमरूद है। ई डुम्बारी गा अकय एम्बा रई और अकय दव हूँ रई। ई डुम्बारिन मोख़न ती एंगा अकय सुखे लग्गा लगी। एन अब अकय दव ती एड़पा किर्रोन, ई करम डहुड़न एड़पा होअर की। अभी डूमर भी, लौटते समय डूमर भी अभी अच्छा मिला खाने के लिए। अब गा डुम्बारी गा ख़क्खरन मोख़न चिचकन, पहें एड़पा कानुम कानुम गा एंगा अकय अम्मोन का लग्गा लगी। एरदन का डहरे नू ओन्टा पोखारी रई, आ पोखारी नू अम्मे निंदकी रई, आ पोखारी ता अम्मे एन कादन ओनोन। ई पोखारिन ता अम्मन ओंडका ख़ोख़ा अकय दव लग्गा लगी। अक्कु एन इया कुल हूँ उड़चा केरा, अम्म हूँ ओंडकन, दुधी हूँ ओंडकन, और डुम्बारी हूँ पंजका उल्ला मोख़कन, अब एन अकय दव ती एड़पा कालोन। अब तालाब का पानी भी ठीक था। अब खाते पीते कर्मा अपने गांव पहुंच जाता है। इधर सभी इंतजार में रहते हैं। नाइगिनी कोय नाइगिनी, बरय नाइगिनी, नाइगिनी कोय नाइगिनी। अब कर्मा करम पेड़ को फल लाए और सभी गोतनी करम पेड़ को पूजा अर्चना कर रहे हैं। जोरदार तालियों से इनका प्रोत्साहित किया जाए। आप लोग ताली नहीं बजा रहे, बहुत कंजूस कर रहे हैं ताली बजाने के लिए। अब ये सब कर्मा को डाली को पूजा अर्चना करके, उन्हें प्रणाम करके, अखड़ा में गाड़ेंगे और सभी साथ में मिलजुल के नाचेंगे, गाएंगे। अब कर्मा का किस्मत भी ठीक हो जाता है, जैसे पहले था कर्मा, वैसे ही सब कुछ चलने लगता है।